आर्या आकाश। जिला बेतिया के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। बेतिया के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। भई बागा के बम मारी गाजा चिलम बन सब कर्मी जाज करे डन डन डन। रामनगर के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। बेतिया के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। जनपटिया के बम हवे केहू न केहू से कम हवे। देख हो देख लौरिया के बम रोहिया में मारब चिलम हवे। तौला के बम में पावर बाटे कान्हा पर धइले कांवर बाटे। केहू न केहू से बाचेला हो डीजे पर नाच छमा छम बाटे। हई बेलासपुर के बम बोले हर हर बम हरिनगर वाला कांवर करे टन टन टन। जिला बेतिया के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। बेतिया के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। चिलम चढ़ावेला मुल्ला बहुरी के बम देखा ढोलिया के गाना बजावेला। अजगसगौल के बम बाटे भोले बाबा में मगन बाटे। गंगूराज नहीं बाचेले हो डीजे पर जाके देख नाचेले हो। एहो राइटर विकास कोनो सब कर मिजाज अब हमरो मिजाज करे टन टन टन। जिला बेतिया के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। बेतिया के बम बना के हुआ से कम नाचे दन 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 बोले बम बम बम। रिया रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।